जी बिल्कुल नाज़रीन, मीरपुर माथेलो मां तव्हांखे ख़बर ॾींदा था हलूं। मीरपुर माथेलो वेझो यूनियन काउंसिल अटल मारदाणी जे ॻोठ जाम आर महर जे रहवासी इरशाद अहमद महर संदसि घरवारी प्रेमिका साइमा महर पंहिंजे ॿिनि मासूम बचनि सां गॾु प्रेस क्लब ते एहतजाज कंदे मीडिया सां ॻाल्हाईंदे इरशाद महर चयो त मूं ते थियल कातिलाने हमले जो केस दाख़िल करण खां पोइ जवाबदार असांजे जान जा दुश्मन बणिजी विया आहिनि। असां ते केस तां हथ खणण लाइ धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हाणे वेतर धमकियूं ॾिनियूं अथनि त अदालत ईंदो त तव्हांखे अदालत खां पहिरियां क़तल करे छॾींदासीं। हिननि वधीक चयो त असांजे जान खे ख़तरो आहे, अदालत नथा वञी सघूं। असीं SSP घोटकी DIG सखर खां मुतालबो कयूं था त पुलिस जो तहफ़ुज़ ॾिनो वञे। फैसले जी जेका आहे न ख़िलाफ़ वर्ज़ी कई आहे, असां न कई आहे। ऐं उन खां अलावा जेको आहे असांजा नंढड़ा बच्चा आहिनि, असांखे न ॾिस तूं, मां त सके सौट जी धीउ आहियां, उन्ही खे ॾिस, अगरि उनखे बि नथो ॾिसे त हे असांजा मासूम नंढड़ा ॿार आहिनि, इहे काॾे वेंदा? असांखे तूं ॿुधाए त असां छा कयूं? तोखे इहो ई मां चवंदमि, तुंहिंजे फैसले जी भञकड़ी उन्हनि कई, हर शइ उन्हनि कई, पहिरियों बि विड़िया अची करे उहे त मतिलबु तोखे वरी असां मिंथा मेड़ा कयूंसीं, तूं चयो त हे कमु करे सघे थो, इन जो ज़िम्मेवार मां आहियां, इनखे कुझु बि न चवंदा। पोइ बि उहे अची करे विड़िया आहिनि। हाणे चयो तुंहिंजो वाज़े नालो खणी करे असांखे तुंहिंजूं धमकियूं ॾियनि था पिया त तूं उन्हनि सां गॾु आई, तूं उन्हनि खे मतिलबु जेको आहे त पंहिंजी गाॾी ॾिनी आहे, विया आहिनि उहे पंहिंजी ज़मानत कराया आहिनि, हर शइ। हाणे बि उहे चवनि था भोतार असां सां हर ॻाल्हि में गॾु आहे। चाचा, मां तोखे इहो ई चवंदमि त इन मसइले खे ख़तमु कराए, असांजे बचनि जो कुझु सोच, असांजो न सोच। असां तुंहिंजो असां कसूर कहिड़ो कयोसीं? मां बि तुंहिंजी न्याणी आहियां, हे नंढड़ा बच्चा आहिनि, इन्हनि जो त कुझु सोच तूं। इरशाद अहमद गुज़िरियल ॾींहुं कुझु ॾींहंनि खां पहिरियों मूंखे मीरपुर में जॾहिं विड़िया हुया, मां FIR कराई SSP साहिब जे हुकुम सां। FIR करण खां पोइ हिन ज़मानत कराई। ज़मानत करण खां पोइ ज़मानत जीअं हिननि जी थी आहे, मौत मार धमकियूं ॾियनि था पिया। मूंखे चवंदा तोखे गाॾी खे ॿाहिरि ॾींदासीं, तोखे कोर्ट में न पुॼणु ॾींदासीं, कोर्ट में ईंदे बि तोखे हुते मारींदासीं। हाणे सुभाणे असांजी हायरिंग आहे, मां सुभाणे SHO साहिब खे ऐं SSP साहिब खे अपील थो कयां, असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं पंहिंजे ॻोठ जे वॾेरे खे उनखे इल्तिजा कयां थो, अर्ज़ु कयां थो, भई तूं असांजो वॾो आहे, फ़ैसिलो तूं कयो, तुंहिंजे फ़ैसिले जी भञकड़ी उन्हनि कई आहे, असां तुंहिंजी न कई आहे। न असां तुंहिंजो करे किथे नालो बि थियूं आहे, असां तोखे अपील था कयूं। असांजो न सोच बाबा, असांजे नंढनि बचनि जो सोच त उनखे तूं उनखे पाबंद कर यार। घड़ी घड़ी असां सां इहे शइ न करनि, नाजाइज़ी न करनि, असां सां मारनि न। असांजो कसूर कहिड़ो कयो? जॾहिं ॻोठ ते पाबंदी विधऊं, भई ॻोठ न वियासीं, गणगी स्टाफ ते न वियासीं, कंहिं बिरादरी वारनि न वियासीं, मीरपुर नथा रहूं, मीरपुर ई न रहूं यार, बचड़नि जी रोज़ी न कयूं, भला काॾे वञूं? तव्हां ई ॿुधायो असांखे, असां काॾे वञूं? जेको आहे असांखे त तहफ़ुज़ घुरूं था। सुभाणे असां कोर्ट वेंदासीं, असांखे मौत मार धमकियूं ॾींदा पिया। मां SSP साहिब खे वरी अर्ज़ु कयां थो पियो त असांखे सुभाणे तहफ़ुज़ ॾिनो वञे, जीअं असां सुभाणे कोर्ट पुॼूं।